चलत हे। अभी हमर अमित बघेल भैया के शासन जो भी बोलिस हे, हाँ। अच्छा बोलिस, कोई गलत नहीं बोले हो। का लेके अपन ला इही मन रोक दे हे सरकार ह? अरे सरकार डरत ना, काबर कि वो सब समझ गे हमर मन के हे, पुरखा ले हे करत हे, लूटत हे। हाँ, हाँ। सरकार डर्रा गे हे, हाँ। जब मन ला रोक दे हे, काबर कि देख रहे छत्तीसगढ़िया मन के पावर, छत्तीसगढ़िया जाग गे हे अभी, हाँ। अपन अस्मिता बर अभी रोक दे हे। चाहतिस हमन ला जाए देतिस ज्ञापन, हम तो शांतिपूर्वक बोले रहे ना, हाँ, हाँ। ज्ञापन के बात ला। हाँ। हमन तो लोकतांत्रिक यही करन, लोकतांत्रिक तरीका से हमन संविधान से यही के मांगे हन, हमन ला ज्ञापन दे बर। हाँ। हमन ला यहीं पे रोक दिस, दिखा दिस, सरकार ह डर्रा गे, तभे पुलिस ले पूरा रोक दे हे। डर्रात हे काबर कि दोनों राष्ट्रीय पार्टी ले हे डर हे ना, काबर कि एक झन रहिस पुराना पार्टी कांग्रेस, वहू हसदेव लूटिस हे, यहू हसदेव लूटिस हे। हाँ। कांग्रेस के टाइम में वहाँ शीतला तरिया के नाम ला चेंज करिस हे, झूलेलाल ला भी चेंज करिस हे, बूढ़ा देव सरोवर, सब चीज ला ही मैं दोनों राष्ट्रीय पार्टी हे कर बदनाम कर दे हे हमन ला। हाँ, हाँ। जब बदलिस हे सरकार ह, नाम चेंज करिस हे, है ना, जैसे आप बोलत हो कटोरा तालाब के नाम ला बदली, वो समय काबर आप मन उंगली नहीं उठाओ, काबर आगे नहीं आए? वो टाइम भी बोले रहे, ज्ञापन उस टाइम भी देवाए गे हे, हाँ। लेकिन अब जाना तो पावर ओकरे मन कर हे। वो पूरा प्रस्ताव के, जो प्रमोद दुबे रहिस ना, वो टाइम हम ज्ञापन देवा हे वो टाइम। हाँ। फिर भी वो हमर उनके बात ला नहीं सुनिस ना, नजरअंदाज छत्तीसगढ़िया मन ला वही दोयम दर्जा में रखना हे, काबर कि जाना तो मन हा, हाँ। छत्तीसगढ़िया मन ला दोयम में रखबो तभे तो हमन राज करबो। हाँ। वही तो चलते आत हे, देखत हन अभी सब। हाँ, हाँ। मैं छत्तीसगढ़ महतारी के लइका, किसान के बेटा, हाँ। एक छत्तीसगढ़िया। हाँ। हमर अमित बघेल भैया सब ला, जैसे आपके मीडिया के माध्यम से जानकारी होही कि आज के तारीख में अपन आप ला गिरफ्तारी दूहूं बोल रहिस। तो हमन शांतिपूर्वक हमन ला जाना रहिस हे, ये रैली के माध्यम से एमन छोड़ दे हाबे। अउ हमर जो शांतिपूर्वक रैली अउ गिरफ्तारी वाले बात काबर रहिस? ये बात ह ए टाइप के हरे कि भाई हमन अपन पुरखा देवता, अपन स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के मूर्ति जो तोड़त हे, हमर जल जंगल जमीन ला अपनावत हे, एकरे विरोध में हमन ह जो भी हे रैली फैली निकालथन, एला आप मन भी जानत हो अच्छा से। तो हमर वाजिब मांग हे, ये तो हमर संविधान में हे भाई।